नमस्कार। जय भोजपुरी और जय भोजपुरिया माटी। तो ए बेरा बाबा गोपालपुरिया एगो बहुते रोचक पारंपरिक ए, मतलब कि या नानी से सुनल लोक कथा, भोजपुरी लोक कथा लेके हाजिर भइल बाने रउआ सबकी सेवा में। ई सुनी ई कथा और हुकारी पारी बहुत मतलब प्राचीन भोजपुरिया लोक कथा बा। काफ़ी आनंद आई। बीच बीच में हुकारी पारल करी और कथा के आनंद ली। ई जौन कथा बा न, उ कथा के शीर्षक बा कि धर खिचड़ी सुहराऊ पोछड़ी। तो आई अब देर न करत न, ई हम खिस्सा ई कथा रउआ सबके सुना देतानी। बहुत पहले के बात यह, एगो गांव में एगो किसान रहत रहे। तो उ सवेरे बुझी कि जब चल जा खेते में अपनी खेती किसानी करे खातिर, तो फिर ओकर जौन मेहरारू रहे, ओकर मलिकाइन जौन रहे, वो गोबर गोहठार कैले उइले के बाद कुछ पनपियाव बनावे। पनपियाव मतलब कि कलेवा। तो पनपियाव बनावे आ फिर 9-10 बजे दिन में वो खेते में लेके जा अपनी पति खातिर, किसान खातिर पनपियाव। अब बुझे कि एक दिन के बात यह कि पनपियाव में ना खिचड़ी बनोला। खिचड़ी आज मतलब बुझी कि पानी या खिचड़ी थरिया में लेके ओके ढक के मूड़ी पर लेके चलल। तो कुछ दूर गई न, तो रास्ता ढके जाती रहे मेड़ धके। तो वो मेड़ की दोनों ओर न मकई के खेत रहे। अब बुझे कि वो पता नहीं कहाँ से 15-20 गो सियार इकट्ठा हो गई न कुल। ओके रस्तों में आ गई न कुल। अब वो करो तो का करे, तनी सा देरा आइल, लेकिन सियारा आके का कहता न कुल ओके घेर के चारों ओर घेर लेना कहने कुल कि धर खिचड़ी सुहराऊ पोछड़ी। मतलब कि खिचड़ी नीचे धो के हम जान के पोछ तनी सुहरा द। अब बेचारी करो तो का करो, खिचड़ी में नीचे धो डालस आ सियरन के एक एक करके उनके पोछ सुहरौलस। अब बुझी कि जौन ओकरा खेते में पहुँचे के रहे पनपियाव लेके 9, साढ़े 9, 10 बजे, 12-1 बज गई, माने भोजन के समय लेके पहुँचल। अब ई ना रोजो के ई सियरन कुल के रोजो के पागल रहने कुल। जब वो किसान के मेहरारू पनपियाव लेके चले खेते की ओर, तो निकल के आमे कुल कहे कुल धर खिचड़ी सुहराऊ पोछड़ी। एक दिन किसनवा कहल कि का हो, पहले तो बड़ी समय पे पनपियाव लेके आ जाता रहलू हो, आजकल कहाँ इतना देर हो जाता, बहुते देर हो जाता। तो किसान के मलिकाइन कहली का बताई जी, रोजो आजकल क्या होता ना, जे हम पनपियाव लेके चलते नहीं तो बुझे ही ना जौन अपनी रास्तों में मकैया पड़ता। अब बुझी वो मकई में से सियार 15-20 गो आके इकट्ठा हो जाता, ना कुल कहता ना कुल धर खिचड़ी सोहराऊ पोछड़ी। तो 2-3 घंटा उकुल के कहू के पहुँच सुहरौले में हमारा बीत जाता। और सोचता नहीं अगर कुछ करी तो कहीं काटी उत मत लें कुल, ऐसे उकुल के पहुँच सुहरौले के बाद हम पनपियाव लेके आओ तो नहीं, ऐसे देर हो जाता। तो किसना कहो कि अच्छा तो कुछ तो उपाय करे पड़ी हो, कहेंगी तो परेशान करता ना कुल। तो किसना के मौगी कह कि हाँ कुछ तो करे पड़ी। किसना ओकरी बाद आइल, शाम के बाद ये घरे आइल आ मौगी से कहल कि जब बिहने तू पनपियाव लेके आई ह, तो हई काम तू वो सियारन कुल के संगे करी ह। ओकरी अगला दिन है जब वो पनपियाव लेके आयल, तो फिर 15-20 गो सियार इकट्ठा होकर लगने वो कहे धर खिचड़ी सुहराऊ पोछड़ी। तो वो किसान के मेहरारू खिचड़ी मने पनपियाव में धो के एक हक करके लागल पूछ सुहराव। अब बुझी पूछ सुहराव तो एगो बात कहलस कि हमार जौन पति बाने वो चाहता नहीं कि रउआ सब जानी आज साझी खान रात्रि भोज पर हमारे घरे आई सबे। साझे के आ जाए, मैंने रात मत करब सबे, 4-5 बजे साझिया खान आ जाए सबे। आ हम न नया नया पकवान बनाई, पकौड़ी उकौड़ी बनाई और रउआ सब देखिए। जौन सियरवा के मेठ रहे, मेठ मैंने मालिक होने कुल ना, वो ग्रुप में वो समूह में एगो मालिक रहे। कहे ठीक बा हमें साझी खान तोरी घरे आबि के। ओकर जौन घर रहे गाँव के तनी बहरे रहे वो किसान के। अब देखी साझी खान का बैल कि सब सियार 15-20 गो जौन रहने कुल वो किसाने की दुआरे पहुँचने कुल। उनने का कैलस किसना के मौगी किसनवा जो बतौले रहे ना, घर में चूल्ही सुनगा लेहलस आ वही पर ना टावा धऽ देलस, टावा अलग ही पानी धऽ लेले रहे। आ जब तौआ गर्म हो गई ना, तो बीच बीच में वही पर पानी चुआवे। जब पनिया चुए ना तो छन छन के आवाज आवे। आ किसनवा जो रहे वो बाहरवा सिरन से कहे आह मलका ने बेचनी बा ना पकौड़ी छाना तारी। आ सिरों को जलागे नहीं आह खूब पकवान बनता। आ उ किसना के मौगी वह छन छन पानी गिरावे आ वह तावा पर से छन छन के आवाज आवे। अब देखी
ओकरी बाद किसान कहल कि 2 मिनट रुकी सब है। किसान घर में गए जेवरी लेके आयल, रस्सी लेके आयल आ एक गो कुल के कह के सियरन के बांधे लगल। सियरन के जौन मेठवा रहे ओका तनी अजीब लगल। कहता है किसान भाई हम जाके बांधत कहाँ बा? कहता कि तहलो सियार के जात मान ला जब पकौड़ी लेके आई, केहू जे मजबूत बा उ ढेर खा ली, या केहू कमजोर रही हो के एको नहीं मिली, ऐसे बांध देता नहीं। आ एक गो मैंने पट्टल में सबकी आगे बराबर बराबर परोस अभी तो सबके मिल जाई। तो सियरा कह कि हाँ ठीक बा बांध दो। तो किसनवा का कर सब सियरा लोग के बांध डालस। बनले की बाद अब बुझी खेल का बोता। बनले के बाद किसान न लिहो लिहो लागल करे, और जब खूब लिहो लिहो करे लागल ना तो बुझते बनी पिल्ला गांव में रहबे करे ना कुल 10-12 गो 15 गो 20 गो पिल्ला रहना कुल सब दौड़त हो गए दुआरे पर रही ना कुल लिहो लिहो सुन के। अब उ का देखते ना कुल पिल्ला गिरे तो बहुत सारा सियार बने कुल। अब वो पिल्ला का के ने कुल न कुकुर सियारन पर टूट पड़ने कुल आ सारी लोगन के काट ओट के लगने कुल मुगल करे। अब सियारा के जो मेठवा लगा चिल्लाए, कहता है किसान भाई हम जन के जान छोड़ दो, आज की बात तहरी मेहरारू के का हमें गांव की कोनो भी आदमी के तंग ना करब के, तहरी गांव के सिवान छोड़ के हमने दूसरे गांव में चल जाए के। इतना जब सियारन के मेठ कलस तो किसान वो लोगों के खोल डालस या कुकुरन के भगौलस। फिर उ सियार अधमुअल हो के भागत पड़ात कहीं और निकल गए ना कुल। तो ये भोजपुरिया खिस्सा कहानी एकदम खाटी भोजपुरिया कहानी रहला। रउआ सबके कैसन लगल जरूर बताई। और फिर बाबा गोपालपुरिया एगो नया खिस्सा नया कहानी लेके अगला वीडियो में हाजिर हुई हैं। तबला खातिर नमस्कार बा। जय भोजपुरी, जय भोजपुरिया माटी, जय जय।